बीके सिंह भैया फुलवरिया से 50 रुपया दिले बने, बहुत बहुत प्रणाम बा। कि मोरा बलमा सखी बलमा हा हा बलमा कदर न जाने काली रे मरिया के जियो ओहो अरे के कनो जोड़ा के रानी अरे के कनो जोड़ा के रानी हमको माला सरिया के अरे के कनो जोड़ा के रानी हमको माला सरिया के कि मोरा बलमा हा बलमा सखी बलमा कदर न जाने और बड़ के भैया के द्वारा हजारों हजार रुपया दे के आशीर्वाद दे गए, बहुत बहुत प्रणाम बा। अनिल भैया आप के द्वारा ही हजारों रुपया दे गए, बहुत बहुत प्रणाम। अच्छा एक को कमावा रे नहीं कौन कइले प्यार कई के हमसे कौन कइले ओहो एको कमावानु रे नहीं कौन कइले हम प्यार कई के हमसे कौन कइले की बाड़े छे धले करे जवान बा ए पंकज भैया अनिल भैया के द्वारा पुनः आशीर्वाद हजारों हजार रुपया, बहुत बहुत प्रणाम बा। ए कि बाड़े छे धले करे जावा में बाड़े छे धले करे जावा में अरे कातिल बनवाले रे गोलुआ बस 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 ढेर दुख में बड़ा विपद आ गइल करे भैया कहे कि मन करे तोर मार दी जान कातिल बनावले रे गोलुआ ए भैया बुलेट वाला खातिर यहाँ खड़ा हो लोग आओ का कहे भैया अरे हमारा बुलेटवा पर कहियो कोई के सतन किया और ये बढ़ के भैया आपके द्वारा आशीर्वाद बहुत बहुत रुपया देके आशीर्वाद दिले बानी, बहुत बहुत प्रणाम बा। एकदम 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 लग रहे भैया लग रहे, जल्दी जल्दी देता हमारा बुलेटवा पर कहियो कोई के सतन किया बोली बोले पटरका बोली
बोल बोल पतरका हमारा से पटक की जब ते हंसे ले तब जब फूल झरेला यही सिवान जिला के रहे वाला विजय चौहान भैया गौले रहले रहते